ये सोरटा बळिया गोम में। अरे। कीनी सोरी। खमा। बीजो तो असला थी कांई मिलियो कोनी। तो? घी। हाँ। अन आटो। अरे। मैदो। हाँ। खोंड। अरे। गुळ। खमा। एड़ो सामान मिलियो। अरे। इणे के रे, ओ सामान सोर के लिए लिए कठे फेरो? फेरो। हमार दिन उग जाई। हाँ। अने गांव रा कोई आपणे देख ले। पकड़ दे। हाँ। बीजोड़े सोर के रे, क्यों होस करो, गांव रे बारे एक महाराज धूणो तापे। हाँ। उठे जाऊं जको हीरो बणा जीमो परो। अरे। जड़ बीजोड़े कह्यो, महाराज कोनी ना दियो तो? अरे। के गेला, एक रा गुरु वे दो। महाराज घणी एन टेन करी तो महाराज ने कोई खेड़ी रे बांध दे। हाँ, पछे कोई पछे हीरो बणा जीम ले। अरे। हमें सोरटा गया महाराज री धूणे माथे। हाँ। धूणो चेतन ही हो। अरे। माथे मेलियो कड़ायो। खमा। अन मो नोक्यो घी। घी। अन मो नोक्यो आटो मैदो। अरे। हमें थे जणो खरपे वो मैदो भूंजे ने। हाँ। हीरो बणे जो सुगंध आवे। अरे। परमल आवे के? हाँ। सुगंध आई, खड़ खड़ बाजिया ने। अरे। का महाराज री नींद खुली, "ए, कौन हो?" अरे। के महाराज हाको मती करो। हाँ। हीरो बनाओ, हीरो। हाँ। तो के हमको भी खिलाओगे? अरे। के हाँ, पहला महाराज थाने परोसों पसे मैं जीमो। एक कांसी री थाली, 4-4 आंगल कोना री। हाँ। थाली भरन महाराज ने परोसी। अरे। अन एक थाली में सोरे हीरो लियो। अरे। महाराज यो हीरो आंगलियों ठा ठा दो कोळिया ढाळिया। अरे। अन महाराज री मति फुरी। हाँ, बुद्धि। बुद्धि। क्यों फुरी? चोरी रो माल खायो है। चोरी रो माल खाधो। महाराज री मति फुरी। महाराज सोरों ने पूछे, तुम रोज ऐसा सीरा खाते हो? अरे। के महाराज कोमड़ो थाले पड़े जणा रोज एड़ो हीरो जीमा। हाँ। के साला अकेला अकेला खाते हो, हमको कभी खिलाते नहीं हो। अरे। हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। लो। अरे सोर के महाराज थोरी गोम में बैठे न मोरे भेळा मती हालो। के नहीं, हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। हाँ। महाराज ने उठे असला जी कुण रोके? अरे। महाराज गया परा सोरों रे हाथे। हमें तो पक्का मकान है। हाँ। पुराने जमाने में काचा मकान होता। अरे। गोबर रो पड़वो बणियोड़ो। खमा। उनी बारी तोड़ ने हेठो रे उठे दुकान रे मो बळिया सोर न महाराज। अरे। ए लाइटों तो हमें बापरी। हाँ। पहला सोंदणो कहणू करता? चिमनी। हाँ। ते एक बीजे रो मुंडो आपस में दिखे नी। सोर तो हंबाळे रिपिया। हाँ। पहला है दुर्गा जी रिपिया हालता सोंदी आळा। अरे। थोर देखियो अक्के साई, बीजे साई, तुर्रे साई। अरे। भोणिया रिपिया, टन टन गोपाल। हाँ। सोर तो रिपिया हंबाळे। अरे। अने महाराज रे हीरे रो लालच। हाँ। पहला घी न तेल कैण में राखता? घड़ों में। घड़ों में राखता। घड़ी तो घी आळे घड़े में आंगली घाल महाराज हूंगे। हाँ। घड़ी तेल आळे घड़े में आंगली घाल हूंगे महाराज। अरे। महाराज ने ठा नी भाई हीरो घी रो बणे के तेल रो। अरे। अब मने दुर्गा जी ठा क्यों वे, थे तो बणा बणा जिमाओ घणी मन तो। हाँ। हमें महाराज एक बीजे रो मुंडो दिखे नी। अरे। अन आवाज कीनी। हाँ। कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। है कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? खमा। सोरे कह रे महाराज बोला मुआरो। हाँ। हेठ जागो तो तेल रो न घी रो हीरो करा दे। हाँ, हमारा तो आज जिमान में। जड़ हेठ री नींद खुली कि रात रो दुकान में घी रा न तेल रा घाव कुण पूछे? अरे। हेठ दुकान रो दरवाजो खोल, दुकान रे मों बळिया। खमा। का सोर तो प्रैक्टिस कीयोड़ी वे जी। अरे। सोर तो हपड़ाक निकल गया बारे। महाराज रे मोब रो काम हो पहलो ही। हाँ। महाराज बारी में माथो घा दियो, जड़े हेठ बैठे पग पकड़ दिए। लारू। हमें हालू पे। अरे। महाराज निकलण लारू। हाँ। सोर गया थे किलोमीटर, 2 किलोमीटर। अरे। एक सोर सोर ने कह रे ऊभो रे। हाँ। कह रे ऊभो रखान कहूं करी, हेठ जाई रावळे। हाँ। पुकार करी। अरे। अन आपों ने पकड़ देई। अन ग्वार रा तेल पड़ता थे तो खादली में लूण परो भारी। अरे। बीजोड़ो सोर के लूण तो यूं ही भरी जाए। हाँ, टेंशन करवा रो काम ही कोनी। के क्यों? के क्यों कहूं, अपणो स्टाफ मो रह गयो एक। हाँ। है कि बाबूजी रह गया मो। मोइने। तो के कीकर कहूं, के ज्यों त्यों ही। हाँ। येन केन प्रकार हूँ। हाँ। हालो जको महाराज ने लाऊं खोस ने बारे। बारे। सोर पाछा गया। हाँ। महाराज माथो बारे काढ़ियोड़ो ने हलूपता ही हा। अरे। एक जणे सोर पकड़ियो महाराज रो बूकियो अटनो। हाँ। अन एक सोर पकड़ियो महाराज रो बूकियो अटनो। हमें दे भीतरे होमे पगन वे सोर दोई खोसे महाराज ने बारे। अरे। हेठ पग झालियोड़ो ने बैठो मो खोसे महाराज ने पाछा। हाँ। सोर खोसे महाराज ने बारे। अन हेठ है पग झालियोड़ा ने महाराज ने खोसे मो। अरे। हमें खोसा तोणे में ते जणो महाराज रो शरीर हो गयो सोली सोली ने गाजर वे। ए लो। एक हूँ दो री ताकत बत्ती वे। हाँ। अन हेठ तो पोसती वे। अरे। हेठों रे हाथ में महाराज रा पग छूटा। हाँ। अने सोर महाराज ने लेन दौड़िया असला जी, कठी तो पग टिके धरती माथे, कठी महाराज रो पग टिके ही नहीं। अरे। ठड़ता जावे 3 किलोमीटर गया। हाँ। अने महाराज कह रे ठहरो। हाँ। कि महाराज होरा घणा या कहूँ के वो? हाँ। कि एक बात पूछता हूँ। पूछो। कि कहूँ पूछो? कि तुम्हारी रोज ऐसी खोसा ताण होती है? अरे। तो कि जलो जनो तो वही है कि। हाँ। तो तुम्हारा सीरा बहुत खोटा, हमको नहीं खाना, तुम तुम्हारे खाते रहो। खाते रहो। जनो के अरे। कि भावे खेती, भावे साकरी, भावे वणज वोपार करो। खमा। अरे भावे सरसा करो राम। हाँ। हे महाराज जाओ परा। अरे। भगवान महादेव के अरे। जसोदा जी ने। के नी तो मारे थारे आखा लेन आई नी, इनी मने कोई जरूरत नहीं है। अन नी आ सादर है नी आई थारी पाछी ले। तो के हूँ तो अठे आयो हूँ थारे इन सोरे रा टाबरिये रा दर्शन करणा। अरे। लो हड़बों जी, दूर जाओ थे। अरे। हाँ, जाजो मत, जाओ तो केन जाजो, हमें सा उण हिसाब में बणाओ, पाछी हमें लेन आओ सा। हुआ। जय हो। तो जिण टाइम है महादेव के नहीं सहीजे पाट पिगंबर, नहीं सहीजे धन माया, अरे तेरे बालक रा दर्शन करनवा जोग ध्यान तज आया। आया। और देखो रे शिव शंकर योगी द्वार हरि के आया। ए माता। अरे। हूँ तो माळा में बैठो तो। अरे। और मारो योग साधना में बैठो तो भाई हूँ तो छोड़ न आयो। हाँ। इने थारे सोगरो है नी, इना दर्शन करना रो। अरे। उण टाइम माता जसोदा जी के महाराज राते इण नगरी में 7.5 बीसी टाबर होया। अरे। मैं कोई यो अधको तो अठे कोई टाबर लायो कोनी। जय हो। अरे नगर में बहु बालक है, मैं क्या अधका लाया। अरे मेरा बालक है बाळा भोळा, मैं तो दूध पाने हुणाया। हुणाया। अरे देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। मैं हमारी टाबर ने दूध पा अन थपथपी देन हुणायो है। अन महाराज थे जाओ परा, अन टाबर थाने मुंडो थोरो देखियो तो काळजो परो फाटी टाबरो। अरे। उण टाइम भगवान महादेव के। अरे। पछे काळजो इन टाबर को फाटे, तुम होश करनो काम है कोनी। एक बीजा बाबो के। अरे। कि डरता है इनसे डरता, ये नहीं डरे डराया। डराया। हाँ, डरता है सो इनसे डरता, वो नहीं डरे डराया। अरे। और तीन लोक ने पोखण वाळो इनको भवन क्यों छिपाया? छुपाया। और देखो रे शिव शंकर जोगी द्वार हरि के आया। इने तू क्यों मो टाबर ने लुकावे? हाँ। वो तो तीन लोक रो नाथ है। त्रिलोकीनाथ है, वो तो है, तीन लोक ने है, पूरण आळो है। अरे। उण टाइम है जसोदा जी विचार कियो। हाँ। कि महाराज जावे तो कोनी। हाँ, जिद्दीला है। जिद्दीला है। हाँ। जणो है ओढ़ने रे मो है भगवान कृष्ण ने पलेट परा। अरे। अन मुंडो थोड़ो राख्यो उघाड़ो। हाँ। अन बारे जोणे चौकी माथे लेन जाऊं जको बाबो है मुंडो देख अन दर्शन करन बाबो जातो रहे। जातो रहे। के ले बालक नंद रानी आई कर असलन की छाया। छाया। असलन के ओढ़ने। ओढ़ने ने। ले बालक नंद रानी आई कर असलन की छाया। अरे। और कर दर्शन परसन हो गए शिव जी सिंगी नाद घुराया। डोकरो महादेव ज्यों ही दीठा भगवान ने। अरे। अन राजी होया। अरे। क्योंकि है ते दिनों चार मिले 64 खिले कर 20न की जोड़। जोड़। सज्जन से सज्जन मिले खिल गई सप्त करोड़। क्योंकि है सज्जन हूँ सज्जन मिले नी। हाँ। 7 करोड़। अरे। अपणे शरीर माथे बाल है नी, 3.5 करोड़ है। खमा। महापुरुष गिणिया है, उन्होंने धन बलियारी है। अरे। अन 3.5 करोड़ ही होम लेरी रुआटी किता हुआ? 7 करोड़ रुआटी रुआटी प्रफुल्लित हुई, महादेव राजी हुआ। अरे। अन डोकरे थे जनो है सिंगी नाद घुराया। हाँ, हंक बजायो। अन महादेव रे गळे में वो नाग है, वही है जो राजी हुयो, केळो करे। अरे, अरे, अरे। अन जसोदा जी देखी रे नाग वहां पर झपट मारी तो हमारे हिमालय मेल दे। हाँ, टप दणी। हाँ, उठे ही ते जनो भगवान कृष्ण है, ओढ़ने पलेटीड़ा उठे ही बेणा डोकरी तो मों दौड़िया। अरे। ले बालक नंद रानी आई कर असलन की छाया। छाया। और कर दर्शन परसेन हो गए शिव जी सिंगी नाद घुराया। घुराया। और देखो रे शिव शंकर योगी द्वार हरि के आया। और महादेव। अरे, भोळा रा नाथ है। भोळा रा नाथ है। खमा। और महादेव वे देव है। अरे। महा कह्या करे मोटे ने। मोटे ने। देवताओं में राष्ट्रपति करो। अरे। प्रधानमंत्री करो। हाँ। देवताओं में मोटा प्रधानमंत्री करो, राष्ट्रपति करो, महादेव। अरे। अन अपणे जणो मारवाड़ में कहवत है कि माया है जकी महादेव री। महादेव री। अरे। माया महादेव री, पण कने थे कहीं देखियो? हाँ, की को। अरे, ढंग रो कोई पहरने कपड़ो ही को है। अरे, सैंडल ही कोनी पहरने। हाँ, और डोकरो थे देखो कने। अरे। तो ये मायापति बाजे। हाँ। क्यों? क्योंकि महादेव। अरे। सबूं बेगा देवता राजी होने वाला महादेव। महादेव है। बीजा देवताओं ने तो खर्चो लागे। हाँ, पया लागे। माँ जगदम्बा ने राजी करना वे। हाँ। तो गोळो होमणो पड़े। हाँ। नाळे डोडकी साड़नी पड़े। अरे। हनुमान जी बाबे ने राजी करना वे। अरे। तो रोट साड़नो पड़े। हाँ। भैरू जी ने राजी करना वे। अरे। तो हिंदूर मालीपना साड़ना पड़े। साड़ना पड़े। पण महादेव ने राजी करना इणमें असला जी खर्चो कोनी। तो? होमवार रो दिन वे। हाँ। शिवरात्रि रो दिन वे। अरे। होवण नो महीनो वे। खमा। अन थे डोकरे ने बेता आकड़े रो फूल वे ने। हाँ। अगडोडियो। अरे। वो सड़ा दे डोकरो इतरे में राजी। ये बिल्ली पत्र तोड़ सड़ा देणो। हाँ। या पछे पाणी रो लोटो ले जा। अरे। डोकरे माथे सड़ा देणो। हाँ। इतरे में डोकरो राजी वे जावे। एड़ो नी वे। हाँ, तो कह। गांव में घर वे ने आगा। महाराज झोली खाक में घात न फरवा गया। अरे। फरतो फरतो गाँव सेठे गया 7 किलोमीटर। हाँ। एक ढाणी में जान अलख लगे, अलख किया। खमा। चले उण ढाणी में एक दुर्गा जी लुगाई निकली बोवारी। अरे। के बापजी, थोने आखा करावो तो मारी हऊ गियोड़ी है गांव में सामान लावणे। हाँ। देखो साबियों बीजी हाथ लेगी। हाथ ले गया, बीजी थाने महाराज आखा करावत। करावत। के बेटा कोई बात नहीं, काले आओ जणो आखा भेळा ही ले जाओ। भेळा ले जाओ। महाराज उठूं होया रवाने। अरे। बराबर गांव रे मों बड़न ढूका। हाँ। अन माजी है सामान री पोटकी ऊंसावड़ी। अरे। डोकरी मिलिया के बापजी, मारी ढाणी गया था? अरे। के माँ, थारी ढाणी गयो तो, पण मने बवारी आखो ना दियो। हैं? डोकरी के थाने ना देवण की बवारी कोण है बापजी? अरे। हालो मारे भेळा। हाँ, पाछा। महाराज ने पाछा रवाने किया। अरे। सामान वाली पोटकी होती ने भाई हनुमान भाई ते जणो महाराज ने ऊंसाई। हाँ, भार घणो है। 7 किलोमीटर पाछा गया। अरे। ढाणी रे मों बड़ते ही बवारी ने वा लड़नी मोंडी। अरे। के थने शर्म आणी चाहिए। काले मारे सोरे ने परणायो, थने ले न परणा लाया हूँ। हाँ। अन आज तू महाराज ने आखो रो ना देवण ढूक गई। हाँ। अन तू महाराज ने आखो रो ना देवण की है कुण? अरे। ना दूं तो हूँ दूं, ओ हमें महाराज ना। ना। महाराज गिरे ओ ना तो गांव में ही दे दी, 7 किलोमीटर गोतो खड़ा दियो। अरे। कहूँ गिरे सामान वाली पोटकी पहुंचानी होती। हाँ। हैं? शाम सवेरे राम जी ने सिमरो, आत्मा रा दर्शन किया करो। अरे। अरे आत्मा रा दर्शन अखंड अविनाशी अजंप्य रा जप जपिया करो। खमा। अरे राम जी रो नाम हृदय में राखो, जागो जणाई लिया करो। कई कुसंगत कांटे ज्यों हमजो, सत री संगत तुम किया करो। अरे। ऐ कुसंगत कांटे ज्यों हमजो, सत री संगत तुम किया करो। खमा। अरे सत री संगत में अमृत धारा भर भर प्याला पिया करो। अरे राम जी रो नाम थे हृदय में राखो भाई रे, जागो जणोई लिया करो। खोटी संगत हूँ आगा रिया। आगो रहणो। संगत रो फल लागे टाल कदी रह कोनी। क्योंकि महात्मा लिख्यो भी है। अरे। कि कुसंग में जाय बिगड़्या ने। जको मिनख है खोटी संगत में जान बिगड़े नी। अरे। कुसंग में जाय बिगड़्या नी, जको रा बड़ा है भाग। भाग। और सत्संग में जाय सुधरिया नी, जको रा तो बड़ा है अभाग। अभाग, हैंगो मोटो अभागो है। क्योंकि जेड़ो संग करो।